नाज़रीन बौध फार्म लॻ بھڑو भॾो कपरी में रोड समेत ॿियूं बुनियादी सहूलियतूं न हुजण सबबि रहवासी तकलीफ़ुनि खे मोॾण ते मजबूर आहिनि उन हवाले सां रिपोर्ट करियो आहे जान दिलवाणी बोदर फार्म वे जो तालका कुनरी जे तारीख़ी ऐं वॾी आबादी रखंदड़ ॻोठु भॾो कपरी बुनियादी सहूलियतुनि खां महिरूम आहे ॻोठाणा हिन जदीद दौर में बि सिहत मर्कज़ जी सहूलियत पीअण जो साफ़ु पाणी ऐं ॿियनि बुनियादी सहूलियतुनि खां महिरूम आहिनि कुनरी वाया उमरकोट वेंदड़ मेन रोड खां हिन ॻोठ खे लिंक रोड त मिलियलु आहे पर वीह साल खां मथे जो अर्सो गुज़रण बाद रोड जी मरम्मत जो कमु थी न सघियो रोड हंधां हंदां उखड़ी वियो ऐं रोड ते लॻल खॾनि में बारिश

माना करे सघूं जोशी छजड़ी जा आहियूं वॾो असांजो तमामु वॾो आहे माना थियूं हीअ क़दीमी ॻोठ आहे हीअ के कंहिं सदियुनि खां ॻोठु हले पियो ऐं हमेशह पीपल्स पार्टी खे वोट ॾींदे रहिया आहिनि ऐं हिन जा मसला इहे आहिनि रोड आहे ॾिसो न निमाज़ी माण्हू निमाज पढ़नि कीअं ऐं स्कूल आहे पर स्कूल असांजे ॿार वञनि कीअं इहो असांजी रिक्वेस्ट आहे असांखे रोड ॾियो वञे असांजो ग़रीबी रोड ॾियो असांखे को खपे असांखे नौकिरी खपे थी न ॿियो खपे थो असांखे रोड ॾियो वञे असांजे मरीज़ खे वठण लाइ ॿियनि लाइ असीं वञी सघूं परेशान आहियूं बीमारी सीमारी परेशान आहियूं ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त तक जे चूंडियल निमाईंदा हुकूमत सिंध खे घुरिजे त ॼाणायल गोठ जा मसइला हल करे बुनियादी हक़ ॾिना वञनि कैमरामैन टीम सां गॾु जानब दलवाणी आवाज़ न्यूज़ बोज़र फार्म